एक ये फरमाइश भी थी, एक रागनी राजपूत चाप सिंह के किस्से से है। कि जिस वक्त वो शेर खान पठान पटका और कटार जाके दिखाता है दरबार में, चाप सिंह अपनी हार स्वीकार करता है और ये कहता है कि बादशाह सलामत, मैं आखिरी समय में उस माणस खाणी डाण से मिलना चाहता हूं। घर पे आए, दुहाग दे के वापस ड्यूटी पे हाजिर हुए, चाप सिंह को जेल में रोक दिया जाता है कि आज से एक हफ्ते के बाद तेरे को फांसी तोड़ा जाएगा। अब जेल के अंदर बंद पड़ा हुआ, जेल के अंदर बंद है चाप सिंह, और विचार आते मन में, अगर देख कितना एतबार करे पापण ने, तेरे साथ क्या किया, क्या क्या मन में विचार आए, कैसे कवि ने एक भजन के द्वारा विचार बताए, कैसे क्या बताए। लगो जेल के अंदर रे बंद चाप सिंह। भाई सोमवती का है ख्याल यो दिल पर। सोमवती का ख्याल यो दिल पर। न्यू रे आवे था कई कई पहर, फेर आदमी पछतावण लग्या। अब पिछली रे बात गई पहर, ये तो झूठे सौ सौ नेम करे, ना रे आवे बात सही पहर। अरे मत करियो एतबार वीर का, लोग सुतरी शान नहीं पे। मत करियो एतबार वीर का, सुतरी शान नहीं पे। ये खसम ते मिलता नाम देख ले। खसम ते मिलता नाम देख ले। अरे पूत बिराने चल के। ओ फांसी का दिया हुक्म सुना, तेरी जनवर तारीख लेने पे। ओ जेल के अंदर बंद था तेरे, फांसी का दिया हुक्म सुना, जनवर तारीख लेने पे। ओ फांसी का दिया हुक्म सुना। अरे अली जली और है बिपता जालिम रे। अली जली और बिपता जालिम। ये रे कितनी पड़ती नर पे है, पेट खड़ा आटण की खातर, पड़े ओढ़णी रे सर पे है। दुनिया तन्ने दिया करेगी, अल्लाह कर बोल जे घर पे है। चाप सिंह फांसी झूटेगा, बीर छोड़ के घर पे। मेरी नाड़ तले ने करवा दी। कदे चाल्या करता तड़के। भाई मैं करमां ने न्यू रोऊं, मैं करमां मैं मार्या कर्म गति ने, जिसके सारे जिया करूं था, डोब्या उस सती ने। सोने ते दिया रंग बणा, मैं डस लिया तेज रत्ती ने। अरे बोलण जोगा छोड़्या कोन्या उस पापण सोमती ने। बोलण जोगा छोड़्या कोन्या पापण सोमती ने। यो सांप मर्या अरे फण मार के। सांप मर्या फण मार के। जो रह्या भरोसे मण के। और आखिर में देखिए, आखिरी कली कवि की होती है। कहीं कोई भी बात हो, लेकिन आखिर में वो अपना दुख रो सकता है, अपनी बात कह सकता है। और खासकर होया करता है ये चौधरी मेहर सिंह की रागनियों में, तो आखिर में वो अपने घर कुणबे में उड़ै जा बड़्या करता और अपने जीवन पे कहा करते वो, क्या कहा आखिर में, क्या बताया भला? अरे करमां ने ते मैं न्यू रोऊं सूं। करमां ने ते न्यू रोऊं सूं। मेरी काया में दुख गहरा, गवर्नमेंट की करूं नौकरी, देऊं सरहद पे पहरा। फौज में भर्ती वो होयो जो बिन ब्याया रे रह्या। मेहर सिंह ने बूझ लियो, जे गलत कोई मैं कह रहा। मेहर सिंह ने